माँ, कै दिन रह गए ब्याह के, ना तो लहंगा आया, ना सूट सिमे का दे। तो बेटा, रेडीमेड चाले सैं, अर उनका फिटिंग मरवा के पहर लियो, के तावळ लाग रही सै? रेडीमेड के फ्री में आवेंगे माँ? वो बाबू ने रुपये भी ना दिए इब ती। अगला खुद कह रहा, 10-12 लाख रुपये मन्ने जचा दिए भाई, तो इब थमने बीच में कूदण की जरूरत कोन्या, बात या। तो मैं के कूदूं बीच में, मन्ने के कर दिया? नू सोच में बैठे काम कोन चालै। और जो करण की सोच रहे हो ना, वो भी कोन करना। इब यो बालक कोन्या, 2-4-6 महीने में होया बस यो भी ब्याहण आला। अर ब्याहण आला तो हो रहा है, कोई रिश्ता आ जा तो। तो के कहना चाहो तू? कहना यो चाहूँ, जो खाते में धरे हैं, उनने धरे रहने दो। किसे के आगे जिक्र करने की जरूरत कोनी। खाता में तो 5-4 लाख रुपये पड़े हैं, उन तै के होगा? जब तक वहाँ 5-4 लाख में काम कोन चालै, 10-12 लाख रुपये चाहिए। वो सोचने लग रहा हूँ। हाँ, तो के सोचने लग रहा है? किस पै ठा के ल्याऊँ? एक काम करे, हमने तीनों इकट्ठे करके ने, और हमने बेच्या, और जब ब्याह दिए इनने, सबर कोनी रहता है। यो काम कर लियो। तो दिमाग नाम की चीज है कि नहीं? दिमाग। 2 दिन ब्याह के रह रहे हैं। फिर 2 दिन रह रहे हो, चाहे 4 दिन रह रहे हो, हमने इस बात का कोई मतलब कोनी। अरे तो बरात आओगी, कड़े बैठाओगे ना, के करोगे? म्हारा लेखा अपने सिर पे बिठा लो। अरे के जरूरी है बरात आनी? टाल हो जाएगी और साल पाछे ब्याही जांगी। अरे क्यों आवेंगे दो जने? अच्छा, तमाशा है यो। अगला सारे काम होले, कार्ड बट देंगे। मेरी तो ना करी इतनी सोच। ना, अगली के माँ बाबू बात करे होंगे जाके, भाई म्हारे धोरे कोनी 1 रुपया भी। दो पांच माणस लेके आओगे तो ब्याह देंगे, जरूरी कोनी यार, 200। अरे सामान तो फिर भी देना पड़ेगा। क्या तो देना पड़ेगा? अगला का सोण ना खाट पीढ़ी कोनी। देख ले इसे काम। सही कह है। तो देना पड़ेगा। फ्रिज, कूलर, बेड। क्यों? एसी भी दे दिए, गाड़ी भी दे दे। फ्रिज, कूलर, इनमें के काम चल रहा है? इन्हें नू बोल रहा, फ्रिज कूलर इसके घर में तो थे के? एक बात बताऊं, सोचा रहा टाइम के हिसाब से, सारे बेहूदी बात नहीं करे रहे। टाइम विचारा कर आदमी, टाइम देखो किसा रहा है। देखने तो सारा गाम थूकेगा। 20-25 हजार रुपये की बात हो ना, तो कोई कोन बोले इज्जत बेइज्जती ने भी। 10-10 लाख की बात हो ना, तो इज्जत बेइज्जती भी कोन देखी जा। सुन मेरी बात, बाहर तै कर्जा ठाण की टाल कर देंगे, ठीक सै? किमे 2-3 लाख और कम पड़न करके एक बार इनके पीले हाथ कर दें, जरूरी है, नहीं तो। अरे देख ले के, चाचा का शर्म है, दारू पी पड़ जाएगा, सारा गाम थमने थूकेगा। के बात है? वो चाचा रिश्ता देख का है, जब गाम ने न्यू ना कही कि भाई इन भाइयां ने गैल ले जा, जब ना गया तो था। तू जान दिया कर। मैं बताऊं परवीन तने आखिरी बात, थूक बिलोण का कोई फायदा कोनी। इब इसका जच गई या बात, अर यो करेगा। तम तो इस तरह बात करो जब मेरा शौक चढ़ रहा है कर्जा करने का, मजबूरी भी देखो। ठीक सै, रुपये तो उतर जाएंगे। तो या बेइज्जती होगी ना। मजबूरी तो तने 10 दिन पहले देखनी थी, तने दाऊ बेरा था काका ये रंग दिखावेगा। अरे मन्ने के बेरा था? बेरा क्यों ना था? तेरा का रुपये की बात हो रही है भाई, कोई टेंशन की बात हो रही है। मन्ने तो जब शक कर लिया था कि मैं यो बेवड़ा कित के रुपये करेगा, अक पाछला दिन यो हम ना करना। अरे तो नू थोड़ी बेरा था कि भाई ब्याह में नू तमाशा करेगा यो। बेवड़े आदमी के शर्म ना होया करती, वो न्यू ना देखा कर कद ब्याह है, कद के है। शुरू वाला दिन तो समझाऊं थी परवीन, कदे उनके लत्ते, कदे उनके जन्मदिन, कदे उनका घूमना फिरना, कदे कापी किताब, कॉलेज। वे रुपये भी जोड़ के धरते ना, तो आज या नौबत कोनी आनी थी। तो फिर पर मन्ने तो यो डर, मन्ने यो डर और लागे है, तू 5-7 लाख रुपये करके नहीं इनका कर भी देगा, तो काल ने किमे मांग के खड़े होगे तो वो कितना पूरा करेगा? सरकारी नौकरी घर में, प्राइवेट भी बढ़िया लगा। वो भी करेगा, अपने हाड़ बेच देगा, आप ही जरूरी थोड़ी। हाँ। चल खड़ी हो, बतेरी देर होगी, जा, बहुत हो गया। ये संसद बिठाऊंगा तारी नहीं तो। मन्ने तो सदा नुए राखी, जूतियां के बड़े। जा कर ले काम तू। मान जा भाई। कोई बात, मान के जा। तो मैं के करूं? के करे स्याणी, एक काम कर, कोई रस्सा ल्या दे, फांसी खा के मर जा मैं जाके किते। सारा घर का ऊट मटीला ठा दिए तेरी फांसी का। मर जा पहला रांद कटर। परसों बरात होगी, मैं के के करूं? अरे आराम तै बोल, रिश्तेदार आ रहे हैं सारे, के सोचेंगे, ये बाहर बैठे क्यों रोण लाग रहे हैं, कौन मर गया? कोई मर जा, नू तो हो जा, ब्याह डिगा दे मर गया, वो काम भी कोनी, बेइज्जती रो कोनी होगी के रिश्तेदार आ रहे निरे। के करूँ तो मैं, कौन से कुआं में पड़ूं, नू बता मन्ने। जिस आदमी ने पीसे यहाँ पर राखी थी, वो टाइम पर नाट गया, के करूँ मैं, बता। परसों बरात आओगी। बूढ़े पे। के बात है, रो क्या तुम? ये रो हाँ भाई, मेरे करोड़े आगे आ रहे मेरे। अरे सरपंच के भाई ने हाँ भरी थी, बोला कितने पीसे ले ली काका। अरे 3 दिन पहले बेरा ना कित गायब हो रहे हो। गले दारू पी होगी ना चाचा? तो दारू तो पीवा ना गले दारू। झूठ ना बोलिए भी, पीवा है ना? ये बात सही है बेटा। आ तो दारू पी के हाँ भरी थी ना? हाँ। आ दारू उतरया पाछे ले बात खत्म। रात गई बात गई, दारू वाला खातर इतना होया रे। ये के जबान हुई बेटा, छोरियां ब्याह है, कोई तन्ने कौन बेरा चाचा तेरी औकात का, 5 रुपये कोन देते ना कोई गली में, 12 लाख रुपये दे देगा तन्ने दारू पी के मारे बड़े बड़े। कुलदीप, सही कहे बेटा, मेरी कोई वैल्यू कोनी, कोई इंसान मेरी इज्जत नहीं करता। और ये बात कहता कहता तेरा दादा मर गया, मन्ने जीण का हक कोनी बेटा। बेटा, मैं तेरा आगा हाथ जोड़ू सूं, इसकी बातां न छोड़। इब का तू किते तो जुगाड़ कर बेटा, बेबे और के पीले हाथ कर दे तू, लिहाज बच जाएगी। हाँ बेटा, 2 किल्ले जमीन सै म्हारा, और कोई तो सै कोनी। ये छोरी ब्याह पाछे वो दोनों किल्ले तेरे नाम करवा दे बेटा। ना चाचा, ना। चाहे बेच दिए उन्हें। अरे बेटा, अपने पीसे ले लिए। मेरे तो छोरा, और कोई सै कोनी। कोई ना मौसी, रो ना, करांगे जुगाड़ किमे। चाचा लेकिन हाथ जोड़ू हूँ, ब्याह ब्याह तो ना पिए कम से कम। कोनी पीऊँ बेटा। इतनी इज्जत तो रख दे म्हारी। ब्याह ब्याह में नहीं, जिंदगी भर कोनी पीऊंगा। आज मैं वचन दूं मेरे बेटा आगे, बस या इज्जत बचा ले तू। गाम राम में सारा ने बेरा है, राजबीर की छोरियां ब्याह है। कोई ना। और भाई, मेरे तो ज्यादा थारी बदनामी होगी, लोग न्यू कह देंगे। 4-5 लाख रुपये तो मेरे धोरै पड़े हैं मौसी, खाते में, परवीन के ब्याह पर जोड़े थे, किमे बाहर भीतर ते ल्याऊंगा करके ना। करिए बेटा, तू ये करेगा। ये भी तेरी बेबे सै। परवीन ने भेज दिया आज बाजार में, बेबे की ड्रेस और वो तो दिवा लेवा सामान जो भी है। ठीक सै बेटा। ठीक सै, ठीक। बाकी मैं करूँ जुगाड़। ठीक। हे भगवान, मेरे बेटे की लंबी उम्र करियो, मेरे पाप करोड़े हैं। इब आगी तेरे। मतलब तेरे पापा ने गंजा क्यों करवा दिया? जाडा टेम सै बेटा। हैं? कौन थी? छुट्टी पड़ गई, यहाँ से करवा दिया। इसकी सुनी जाइयो। हाँ, के कहे तो? छोरियां फोन आया था, सकरात पै आऊंगी, किमे उनका ले देंगे लत्ता छिंदरा, उसकी सासू का दे देंगे, पहली सकरात सै। फिर क्या हो गया, तो ले देंगे, क्यों तावळ मचा रही है? हाँ, तो लेने दे उनने पहले। आया पाछे ले आओगे। ए भगवान, चाले पाड़ दी लुगाई ने। अरे तो रुके भी की रात भर, न्यू थोड़ी आंदी चली जाएंगी। ले दूंगा मैं मूंगफली रेवड़ी। अरे रात पे। उस कुलदीप के पीसे देने हैं, 6 महीने हो गए। कितने पीसे? सै तेरे धोरै, दे दे फिर। किला बेच के दे दे। किला बेच के दे दूं। तन्ने बेरा है, दोनों किल्ले मैंने छोरियां के नाम करवा दिए, ब्याह ते 5-7 दिन बाद में। उदन तो छोरा ने तेरी लिहाज बचाई, हैं? और इब तू न्यू कह किल्ले छोरियां के नाम करवा दिए, या कोई बात हुई? छोरे के दे पीसे। घणी चपर चपर ना बोले, सुन गई मेरी बात? मन्ने जो करया ना वो ठीक करया सै। छोरा सरकारी नौकरी लाग रहा था, और बता दी थी मैंने 2 किल्ले जमीन सै, एक प्राइवेट लाग रहा सै, दोनों का नाम करवाया मैं ब्याह ते 10 दिन बाद में। अच्छा, उसका भी तो भाई का ब्याह सै, वो कोनी करें के किमे काम है? अब तेरा तेरा काम काढ़ी जा। फिर न्यूए ब्याह करें थे के वे? जमीन के लोभ में तो उन्हें ब्याह करया सै। तेरे ते एक भी काम में स्वाद कोनी, के मुंह दिखाऊं छोरा ने मैं इबे? तू जा अपना काम कर ले, मैं आपे बात कर लूंगा उससे। आज तो एक आधा काम पूरा करे सै, कर लेगा बात, कर लेगा बात। तू जत्थू खाओगी के कहता? ये सीखे सै। बन के उसकी मातण। मैं आपे कह दूंगा किमे कहना हो। माँ। हाँ बेटी। थारे छोरा धोरै फोन आ रहा था उसका, कर्जा आले का, जिस पर ब्याह में रुपये लिए थे। हाँ। तो उनकी बातां तै मन्ने इसा लगा है कि वो घणा प्रेशर दे रहा अगला। देवेगा, इसे बात का डर था। साची कहती बेटी तू, अब तू ना आज्ञाकारी होई है सब क्यां में। मेरी तो कोई कदर ही कोनी इस घर में, ना इतनी बात सुनी जाती और ना मानी जाती, तो मन्ने तो कहनी ए बंद कर राखी है। पर इब पीछे जो खाडे खोद दिए वे तो बुरोगे। वो तो मार ली बेटा, मन्ने दिखे है। इब के जतन बनावां, मांगनी है तो अपने पे मांगेंगे। जतन किमे कोनी, थारी बाण तक हो। वो काका तो चलो दारू पीवे है, कोनी होश उसने तो। थारी बाण तो दारू कोन पीती, होश हवास में है। उसने तो बेरा है 6 महीने हो लिए ब्याह ने, उनके मुंह तै तो न्यूए नाम ना लिकड़ता, वा तो साची बूझो तो न्यूए ना बूझती अक कर्जा आला के भाई कितना दिया गया, कितना बच गया, मतलब है कोनी किमे। वो तो दोनों लोग लुगाई गूंगा गुट खा रहे हैं बेटी, वे क्यों करेंगे, उनका के काज चलेगी? तो न्यू काम ना चले, वो किसे किले काला का जिक्र कर रहे थे, उन पर लोन करवाओगे, वे बेचेंगे, के करेंगे, वा बात करो थम मौसी तै। ठीक सै बेटी, मैं कर लूंगी बात। कद? इब्बे कर लूंगी। हाँ, इब्बे बात कर लियो। और दाव करड़ी होके कह दियो। हाँ, के कहूँ थी बेबे? के कहूँ थी के? ये बूझ ले बहू के, के कहण लग गई है। मैं बताऊँ मौसी, लियो। लिया। हाँ बेटा। भूंडली तो बननी है, सू सू करा इतना सासू है कह दे। मेरी बात सुनो इब थम ध्यान तै, 6 महीने हो लिए छोरियां के ब्याह ने, थम आज तक नू नी बूझो बैठ के, कर्जा आला के कितना दिया गया, कितना बच गया, किस पे कितने ठाए थे, थमने मतलब ही कोनी, थम तो बिल्कुल टेंशन फ्री हो गए। हाँ बेटी, मन्ने बेरा पीसे देने हैं, तेरे काका तै बात करी थी, उनने किल्ल्यां का लोभ में ब्याह करया था, तेरा काका नू बोल्या अक एक किल्ला नाम करा दूंगी इनके। वाह काकी, कमाल कर दिया थामने तो, बहुत चालाकी दिखाई। शुरू तै बेरा था मतलब इस बात का तन्ने। अर जब भी मैं नू सोचूं, मतलब इतना बेवड़ा अर उसकी छोरियां ने सरकारी नौकरी आले बटेऊ मिल गए, हद की ए बात ना होगी या तै। या तेरे काका ने बात करी बेटी, मन्ने कोनी करी। तू रहण दे काकी, घाट कोन्या तू। तन्ने अपनी बेटी बेटी दिखगी, इस आले बेटे कोन दिखे, अक वे तेरे ना थे। मन्ने तो कही बेटी तेरे काका तै, मखा उनका भी परवीन का ब्याह सै, उनने ब्याह आले रुपये कोई बात ना, किल्ले छोरियां के नाम है ना इब्बे। कद आवेंगी वे छोरी? तड़कै आवेंगी बेटी, अर फिर बात कर लेंगे। हाँ, तो कोई बात ना, फिर उल्टे तरवा देंगी किल्ले, कोई जरूरी कोन्या, ब्याह तो हो लिया ना इब। हाँ। हाँ, बस तो कह दिया, दिमाग में गेर दिया अपनी छोरियां का। कह दूंगी बेटी, तड़कै आवेंगी, तन्ने बुला लूंगी मैं उरे। ले भाई, इब काल तो रीडिंग आ गई, भट्ठा बैठ रहा है। काका ने प्लाट भी चाला पाड़ रखा है। ये मीटर भी तो इतनी दूर लगा दिया। परवीन। राड़ इतनी लग। हाँ बोरा। राम राम भाई, राम राम। राम राम तो ठीक सै। के बात, पीसे कोन देणे वे? कुण से पीसे? अच्छा, कुण से पीसे? तेरा भाई लेके आया था 5 लाख रुपये, बोल्या हम जमीन बेच कर दे देंगे। के बात है? तो भाई मेरा भाई लेकर आया था, मैं थोड़ी लेकर आया था। क्यों, तेरा बाप अलग सै के? तो बाप तो अलग कोन्या, इब रुपया वो लेके आओगा तो हम थोड़ी तारांगे भाई। तो कौन तारेगा? तो उसका मार टक्कर जाके, मेरे तो क्या वो तो तन्ने कौन ठावे, उसका टक्कर मारूंगा, वो तो झेल लेगा के टक्कर? तो वा तो तू देख, झेलेगा कि ना झेलेगा। रुपये तने मेरे ती ना दिए, जो तू शान दिखाण लग रहा है। जिसते दिए है ना, उसने टोक जाके। शान तो कोन करया, लेकिन जिस हिसाब ते पैसे दिए थे ना, एक बात याद रखिए, पीसे काढ़ने भी जानू। आई बात समझ में? फिर मेरी गुद्दी पाटे के कोन मिले तने रुपये, जिससे दिए थे ना, उस पे काढ़। उसकी पे भी टेक लूंगा। हाँ, तो टेक ले जा। आई बात समझ में? हाल कोन पाटे। और कह दिए उसने। आ जा हीरो बन बन के ने। एक भी मूंगफली साबत नहीं। ये चट्ठे चालेंगे तेरे, ठीक है? वो तो कर्जा सर करे जागा और तू मूंगफलियां चाबे जाइए। घणा मेरे ऊपर थूक बगाण की जरूरत ना है, क्यों उल्टा बोलण लाग रहा इतना? क्या तै और के करूं? लोग गाल में गुद्दी पकड़न लाग गे। बुला उस टीरी खान, कड़ै है वो कुलदीप है। सुनो के? की हो गए? शर्म कोन्या। थारा बेटा कित है? उरे है। सुनो के? कुलदीप रे। नुआ घर को लिया बढ़िया रही है। किमें होया भी होगा? वो हुआ था जब का ने, जब रोड़ा पर ठा ठा ल्याओगे हमने। इसा के हो गया भाई? के कर दिया हमने? तेरी किसने गुद्दी पकड़ ली? इसा कौन पहलवान आ गया? इन्हों नू बूझ, किस पर रुपये ले आया था यो? इसकी गुद्दी पकड़ ली। किस पे ले आया था रुपये ठा के ने? के बात, तन्ने के करना है? और गांव में सबके व्यवहार मर गए थे के? अक उन बदमाशां धोरे पहुंच गया। के बात होगी? उड़े मीटर धोरे खड़ा था और आके गुद्दी पकड़ ली। और जो भली बुरी कही है उसने। तेरी गुद्दी क्या पकड़ ली? मन्ने कही तो थी, दो चार दिन में करां जुगाड़ रुपया की मैं। कितना करेगा दो चार दिन में? यो दिलासा और देने लग रहे उनने। नहीं, ढूंढ का नाश करके धर दिया। दो चार दिन में आके म्हारी नाड़ काट ले जाएंगे, दिलासा क्या था? हाँ, तो न्यारे काटेंगे अगले। तो इनू सोचता हूँ। इसा करार क्यों दे था बेटा तू? कि मैं टाइम भी दूंगा। करार तो महीने का दे के ले आया था, 6 महीने हो गया, अगले की गलती है? इतना छो में क्यां तै आ रहा तू? सच में छो में? इतना छो में क्यां तै आ रहा है? चौक के ऊपर गुद्दी पकड़ ली, कॉलर पकड़ पकड़ कर घुमाया उन्हें। था चौक पे। अच्छा, अपने मीटर धोरे खड़ा था मैं ते। भीतर बड़ जाओ, सात ताले भीतर बंद कर दे हमने। सांस ले ले। कर्जे वाले तो आएंगे, कड़े तक बाड़ेगा? अरे दिमाग खराब ना कर, चुप रह। दिमाग का तो कोना तेरे में। कोनी बेटा, मेरी बात सुन। हाँ, इसने नू दिया होगा टेम, किल्ले काल्या की ओल सोल करके दे दूंगा। नू ना बेरा चाचा चाची कितने सियाणे सै। कढ़वा के कांडा सा अर बैठ गया आप। करूंगा बात चाचा से आज। हैं? कर ले बात, बात करे तो कुछ ना होए। बेटी टिंगरी आवां आज, बात कोन करनी? टिंगरी के करेंगी तो? इब सकरात पां तो गी है और कड़े जांगी? अरे तो के करना, चाचा तै बात कर लो जमीन की कर। देख किल्ले नाम करवा रखे है तेरा चाचा ने छोरियां के। किल्ले नाम करवा रखे हैं? हाँ। चाचा ने करवा। अगला ने वो ब्याह ना करया, वो सरकारी बटेऊ हाथ कोन लाग्या। एक एक किल्ले का लोभ था अगला ने, जद यो प्रथा करया है। तेरे तक किसने बता दिया नई बात है? थारी लाडली चाची ने। और है यो काम जब कही उसने भी। यो नाश भी कर दिया के? मरवा दे इन्हें कदी छोड़। कोई बड़ी बात कोन्या, भाण भाइयां का थारा घणा ही प्यार प्रेम है, इब उन छोरियां के नाम है वे किल्ले, वे आवां आज, अब उल्टे तरवा लियो, डिगा दियो उनने फिर। इतना भी नाश कोनी हो रहा। एक काम कर माँ, मेरा किला मेरा नाम करवा दे और घर में तो जितनी जमीन आवा मेरा नाम करवा दे, बाकी की अपनी बेचे जागा। मन्ने कोई लोभ कोनी इसते। अरे करे है के इसने मेरा? बस ये काम करियो, और किमे काम कोनी तने। न्यू कोनी कहंदा तू, कमा के तार देंगे भाई, दोनों भाई। बेच दियो बस तम तो, हाड़ बेच दियो मेरे, ये बच रहे हैं। ये भी बेच देगा, जब कसर रहेगी तै। यो क्यों बेच देगा? अरे मैं क्यों तार दूं कमा के? माँ तो इस पे क्यों छो में आण लाग रही है? गलती जिसने करी उसने कहती कोन कुछ। सांस ले लो, क्यों कलेश मचा रखा है? कराएं किमे न किमे तो। सांस लेने जोगे छोड़ा कोन्या। अरे ये सांस तो कोई गली में ही लिकड़ेंगे। डट जाए एक बार। ठीक है। घर के भीतर बड़ेंगे, वा बाट देखे है। कद आवे? मर गया के मैं जीऊं हूँ। बेटा, गलत काम कर दिया यो तो तन्नै, ना तो तेरे धोरै रुपये थे अर तू टेम भी दे आया। के करूँ माँ, 6 महीने कहूँ कौन रुपये देवां? अरे इज्जत नीलाम होण लाग रही थी, झूठ बोल के ल्याणे पड़े 1 महीना नाम लेके। और जब तो चाचा भी कहा था, दे देंगे भाई रुपये, ब्याह होण दे, बेच बाच के जमीन जमीन कर देंगे। मौका पता शायद मन्नै कह रहा था, पाछा नू करेंगे मेरे गेल्या। ठीक सै बेटा, करांगे किमें। माँ। ए, आ गई सिमरन? हाँ। ए, आ गई? राम राम। ठीक सै माँ? हाँ, आई। तम नू आई सो, क्यां में आई सो, टेम्पू में? हम तो माँ बसां में आए हाँ। बसां में क्यों, गाड़ी भेज दी उरे मैं। ए माँ, कोई ना माँ, क्यों दुखी होवे, हम तू सोचे। के करण लाग रही है? किमे कोनी बेटी, ये बर्तन साफ करूँ थी। सारा दिन लगे रह। और मन जाने सिमरन हो रहा, इतने ये कर दूँ मैं भी। कोई ना, हम कर देंगे। ए माँ, घणे इकट्ठे कर रही है तू तै। कोई ना, के बार लागस माँ, तेरी ताई आएगी, उसके गेली बात करण लागी। कोई ना, हम कर देंगे। चा बना दूँ बेटी खातर? चाय तो पी लेंगे माँ। आ, केले का वो शेक बनाया कर, वो बना दूँ? ना, चाय बना लेंगे, हम बना लेंगे थोड़ी देर में। मेरा के बिगड़ रहा, मैं बना दूंगी। कोई ना, हम कर लेंगे माँ। और उनको ताई तू ही रोजाना पियो चा। ठीक सै। हम जा ना, हूँ ये बस पिए ना, नाट दीनो काम से पी के आया। ठीक सै। ठीक सै। ठीक सै माँ, के बात हुई? ना, बात किमे कोनी। ना, कुछ तो बात है माँ। तन्नै बेरा वो है, ब्याह आले पीसा खातर करे। अच्छा। कुलदीप ने कोनी दिए थे थारे ब्याह में? तो फिर माँ, एक भाई ने दिए थे तो देख, देने तो पड़ेंगे अपन ने। तो देवां के, वो थारा नाम करवा दी तेरे बाप ने। बेटी, वो सरकारी नौकरी आले न्यू ही ना मिले, किल्ला का लोभ में मिले सै, जिंदगी सुधर गई थारी। ठीक है, के बेरा किसे मिले और मजदूरी आले। या तो है ही माँ। चल कोई ना, मैं चाय बना दे रही। चल तू चल माँ, हम कर लेंगे, चाय बना के लाऊं, चाय। सुथरी बनाइए बेटी। ले माँ, यो बैग ले जा, भीतर धर दिए। पीसे पासे तो ना बेटी। कोई ना माँ, जब धर दे कि कोई बात ना। कर लो ये बात, ये छोरी भी आएगी। ये बात कर लूँ, मेरे तो समझ में ना आंदी कोई बात। के बात हुई बाबू? राखी, बेटा, थारा रिश्ता करया था मैं। थारा सुसरा नू बोला, थारा दो किल्ले हैं, दो छोरी हैं, वो हमारा नाम करवा दो, तो मैं रिश्ता ले लूँगा। मन्नै हाँ भर ली थी बेटा, लेकिन मन्नै ना बेरा था भाई इतना कर्जा हो जाए हमारे सर। इब तमने नू बेरा दोनों बाहणां ने, भाई कुलदीप ने कर्जा ठा के ब्याह करया था। हाँ बाबू, बेरा है। ये बेटा, उसका पीसा देना पड़ेगा ना पीने। पैसा तो देना ही है बाबू। तो नू बात कर लो बेटे, बटेऊ ते और थारे सुसरे ते। भाई, एक किल्ला में दोनों भाई राख लेंगे और एक किल्ला बेच के और म्हारे ताईं दे दे, म्हारा गुजारा भी हो जा और कुलदीप का कर्जा उतर जा। उसने कोई बुरा थोड़ी करा बेटा। किसी बात करे बाबू, किल्ला के कारण तो म्हारी इज्जत सै। अर ना तो बाबू, हमने कौन बूझेगा उड़ै? ये बूझण ने के हो रहा बेटी, सरकारी नौकरी रही, वो छोरे के पीसे देने सै। माँ, ईका बटेऊ तो प्राइवेट सै, मान लो एक थारे नाम करा दिया, एक राख लिया उनने, फिर एक आदमी के करेगा? करण ने बेटी। या बात भी सोचनी पड़ेगी कि के करेगा। इनके आदमी तो कमाते धमाते भी, इनका टेंशन है वे के करेंगे। और भाई, ये कर्जा में भी डूब रहे हैं, कामयाब भी कोनी। ये बेबे जेवड़े घाल ले के गला में लटक जा। लोग गुद्दी पकड़न लागे गाल में, इतनी तो शर्म कर लो तम, बारणे आगे तो ठा दी। परवीन, इन ताई किन्ने ना कह बेटा, गलती तो मेरे तो हो रही है। के बात काका, नाज कोन्या खाता, गलती तेरे तो हो रही है। हम भुगतांगे फिर उस गलती ने, अर कितनी सुणांगे हमें। काका, जमा बेशरम बना दी थमने मैं भी। गलती किमे कोनी हो रही, शाणपत सै ना, दारू पी के वे किल्ले तने इनका नाम ना करवाए, जवाइयां के बड़े नाम चढ़वा दिए। बेटा, मैं हाँ भर रहा था पहले, नू बोले सरकारी नौकरी करे, मेरा एक बेटा एक प्राइवेट में। हाँ, तो तने आड़ै आके या भी भरी थी, 10 लाख रुपये मैं लेके दूंगा ब्याह में, ले आया तू पंजी भी, वा जबान कित चली गई तेरी? तो या बात तो भाई ने पहला देखनी थी ना भाभी। राखी, फालतू बोलने की जरूरत ना है, दूसरे घर की होगी, अपनी इज्जत ना गवावे, यही कहूँ मैं तेरे तै। चुपचाप वे किल्ले उल्टे करवा दो। सुन ले प्रवचन। राम राम। राम राम भाई। दयावान, राम राम बेबे। मन्ने तो कह दी, एक किल्ला राख लेगा चौधरी साहब, एक बेच की म्हारा कर्जा उतरवा दो। बाबू, हम किल्ले ना तरवावे। क्यों कोन तरवावे बेटी? हैं? इसका तो देख लियो, इसके के घर ने थे पीसे, ठा के ले आया गूठा टेक के। जो बात थी माँ बता दी, ये बताई थी ना थोड़ी देर पहले ही। अच्छा, उसे बात पर ही जाइए, इसका नहीं देख लियो। सोना के ताज कोन पर आवे एक एक किल्ला में, समझ गई? टूक तो जब भी देंगे, ना दोगी किल्ला तो भी। राखी बेटा, पीहर बिना पार नहीं पड़ा करती। अगर छुछक सै, बात सै, बता मेरी हिम्मत सै के देने की। जो किल्ला दे दोगे ना एक, और कर्जा भी उतर जाएगा, सारी उम्र तमने ये मानेंगे फिर। बाबू, जे याही बात सै ना, हमने बात छुछक की जरूरत कोनी सै, ठीक है? जमीन सै ही म्हारे नाम। किस मुंह तै कहवै अगला तै, हम कोनी तरवावै जमीन। कोई बात कोनी बेबे, ठीक सै, देख लिया थारा सारा का। इब तो हमनै अपना बेचणा पड़ेगा किमे न किमे। चलो, के खड़े देखो। मेरी बात सुन लो दोनों की दोनों, थारे नाम के ताले लाग गए हैं आज तै म्हारे घर में। लखा भी नहीं जाओगी, मर गए हम थारे नाम के। अरे और थम म्हारे नाम की। अरे ओ। बेशरम। पैसा तै भी जाओ, रिश्ता तै भी जाओ। क्यां में चाहिए थे इसे रिश्ते जो हमने खा गए? कोई बात ना, जब कर्जा तो भरना है आपां ने, फिर रिश्ते क्यों खत्म करो हो? और बेरा पटेगा ही नहीं इस बात का। कोई बात ना बेबे। ठीक सै भाई। चामुंडी खिंडा खिंडा झुंडे आ गई उरे। देख ले बेटी, ये बात सुणनी पड़ै, छोरे नै कितना कर्जा दिया था। छोड़ दे ना, बावली बात। ते बाबू, म्हारी ओड़ भी तो सोच। ए राखी, चिंता ना कर, उनके आगे तो ढोंसले करने पड़ेंगे बेटा। के हो गया यार? अरे के बात, हमने पैसे कोनी देने के वे? फिर दे देंगे नूरा। कै महीने हो गए हैं? कै महीने हो गए रे? कै महीने हो गए? कट्टे से खड़े हो, खड़े हो, खड़े हो। अरे छोड़ दे, के बात होगी? रुपये तो मांगे है, के जान लेगा? कितना टाइम हो गया आंटी, बेरा है के आपने? रुपये 5 लाख थे। फिर के बात होगी तो? फिर मेरे तै दिए थे के? अरे भाई नू मार रख रखे, मर जाएगा तो तू जेल में जाएगा। चला जाऊंगा, मैंने छुड़ानी बतेरे बैठे मेरे गैल ने। तो रुपये मेरे तै थोड़ी दिया था तने, जिससे दिया था उस पे ले। अकड़ भी दिखा रहे हैं। अरे बेटा, मान जा रे बेटा। अकड़ भी दिखा रहे हैं, खड़े। अरे छोरा। आंटी बीच में ना आवे, मैं कोनी जानदा कौन, खड़े हो। अरे भाई, तो अरे खड़े हो। मारूंगा भाई, गाल का काम सै। पैसे दे, खड़े हो। इनका घर आ जा, लेके जा इनका घर। पैसे दे, खड़े हो। मर जाएगा, नहीं तो जेल हो जाएगी। इस उम्र भर जेल में पड़ा रही है। मेरा कोनी फर्क पड़े, जेल हो जाएगी। नू रुपया कोनी हाँ तो। बैठ के आराम से बात। अरे खड़े हो, ओ बॉस, खड़े हो, पैसे दे वे। दे देगा बेटा, जा इसके घर के अंदर बुला ले। चल खड़े हो, चल घर नहीं। आए ना, ले जा, आराम से, आराम से ले जा बेटा। अकड़ किसने दिखा रहे हरे? हैं? खड़े हो। बेटा, इनको घर ले जा। खड़े हो। ओ बेटा। माँ, भाभी। अरे के हो गया? क्यां तै रुक्के मारे सै? रुक्के कोन्या, शमशान में पुचवा के छोड़ेगा यो मने। अरे के हो गया? किसने मारी, नू तो बता दे। चाहे मेरे किसे ने मारी हो, बस मने आंसू न्यारा कर दे। कुलदीप हो गया, मजा आता कुलदीप रे। रे छोरा। इतनी ना चिल्लावे, जो मेरे बाटे में आवे ना, वो मने दे दे। यो के लाग्या रे? के हो के देखी? ये तेरी ये करतूत है, लाग्या के? वो रुपया वाले ने पकड़ लिया आज फिर। गाम खड़ा देखा था, इसी भूंडी ढाल कुट्या उन्हें। तो फोन कर दिया तू। के फोन कर दूं? अगले ने थपड़ा तो उसान कोनी आण दिया। ठीक सै भाई, कोई बात नहीं, चल पट्टी करा के। और ये बस पट्टी। राम। माँ, एक काम कर, जो मेरे हिस्से में जमीन आवे है ना, वा दे दे, और इस घर में तै भी दे दे, मैं न्यारा होऊंगा इस तै। पर बेटी, यो क्या हाल हो रहा है तेरा? यो रुपया वाले ने कर रखा है, जो इसने कर्जा ठा रखा है नीच ने। बेटा, कद तक न्यू मार खावांगे लोगां की, न्यू तो बता दे रे। गाल में दुनिया खड़ी देखे थी, जब उसने गेर के तोड़या होड़े। इज्जत शर्म कोन्या के मेरे, क्यूकर लिकड़ूंगा गाल में? के चाहो तू, न्यू बता दे। मैं न्यू चाहूँ हूँ, या तो तू लिकड़ जा इस ढूंढ में तै, ना मन्ने काढ दे। बस। किसी बात करण लाग रहा तू? डट जा एक बार, तू ना बोलो बीच में। कोई बात ना भाई, तेरा तो कसूर है कोनी, गलती तो मन्ने कर राखी है, मैं लिकड़ जाऊँ, कोई बात ना। माँ, इस घर में तो के बंडेगा, चाचा का भी हिस्सा है, अपना भी हिस्सा है, तुम रह लियो, यो रह लेगा, चाचा रह लेगा। क्यां का चाचा का हिस्सा? के मांगा चाचा इसमें तै इबे? म्हारे हाड बेच के द्यांगे इबे चाचा वाले रुपया में। हिस्सा तो देना ही पड़ेगा। बाकी एक किल्ला बच रहा अपने, एक किल्ला बाबू बेच गया था, आधा किल्ला इसका इसने दे दिए माँ, आधा मैं बेच के लोहां का कर्जा तार दूंगा। चल सामान ठा ले अपना, किराए पर रह लेंगे और क्या करां। यो मकान तेरे बाबू का नाम सै, चाचा का किमे कोनी इसमें, और मैं कोनी दूं एक रुपया भी इसमें तै। रुपया देने की जरूरत कोनी, माँ रह तो के कित जाएंगे बुढ़ापा में, उन पर किते रहो सै, मन्ने के ठेका है। शर्म कर ले थोड़ी सी, तेरी गलती के कारण भाभी ने भी ठोकर खानी पड़ेगी, और उस बालक की क्या गलती है, वो भी ठोकरां में रुला दिया तने। कोई ना भाई, फिर सारा डंगा मन्ने फैला रखा ना, तो मैं मर जाऊं, फिर तो सब सही हो जाएगा, ना कर्जा रहेगा, ना कर्जा ले आऊंगे। बेटा, मरण तै कोई बात का हल ना होया करे। इसतै अच्छा है ना, एक किल्ला है, आधा इसका दे दे इसने, और आधा तू बेच ले, बेच के ना कर्जा दे तार, और फिर अपना कमाइए खाइए। अरे किते जाने की जरूरत कोन्या, याड़े रह ले, जो भी बिकेगा ने, सीर में ही बिकेगा। ना भाई, सिर मत क्यों बेकूं मैं तेरा, तेरी के गलती है? तो इब कुण आ गया मेरा आगे पाछे, कुण सै? तमने करणा जो करणा है। कोई बात कोनी भाई, मैं अपना हिस्सा बेचूंगा, तेरे का हाथ कोनी लाऊं। ठीक सै, आगे कमावांगे तो खा लेंगे। तेरा तो ही बोलिया बेटा, सारे अरमानां पे पाणी फेर दिया। इस छोरे नै नू अकल कोनी आई कि मेरा बराबर का भाई बैठा कुंवारा, अर के करण लाग रहा हूँ मैं।